जबान किमे न्यारी कोनी चाल री सै, बेशरम हो। फेर बोलिए। आए बेबे, मैं एक जिक्रा सुण्या है, तू जमीन बेचे है? बेचूं भाई। तू उन बने सिंह होर नै क्यों दे भाई तू? वो अपणा दादा लाई खानदानी दुश्मन है शुरू तै। भाई, मन्नै बेचणी थी, उननै रेट ठीक दे दिया। कै रुपया दे दिया? 18 लाख किल्ले के। इतना अपणा उड़ै जमीन का रेट है कोनी, वे अपणी दुश्मनी खातर बढ़ा के पीसा देण लाग रहा है। आच्छी बात कोनी भाई ये, वो अपणा दुश्मन है, उननै जमीन कोनी देणी, मैं ले लूंगा तेरी जमीन बेबे। तू ले लेगा? हाँ। भाई, मन्नै तो बेचणी बेचणी, तू ले ले चाहे वह ले ले। हाँ, वह 18 लाख दे, मैं 19 लाख रुपया दे दूंगा। 19 दे देगा? हाँ, किल्ले का 19 लाख रुपया दे दूंगा मैं। अपणे घर की घर में रह जाएगी। तो भाई, मेरे तो किल्ले का लाख रुपया का फायदा है, मैं तो जमीन तन्नै दे दूंगी। हाँ बेबे, न्यू बता, तेरे कै किल्ले हैं जमीन? मेरे हैं भाई 3 किल्ले। अच्छा, 3 किल्ले? हाँ। तो 3 किल्ले हैं तो 57 लाख रुपये हो गए तेरे 19 के हिसाब से। हाँ, हो गए। हाँ, तो ये बता कद कराणी है फिर, बयाना करावे, रजिस्ट्री करावे? भाई, मैं तो बयाना कोनी कराऊं, मैं तो सीधी रजिस्ट्री करा दूंगी। अच्छा। हाँ। तो रजिस्ट्री करा देगी तो भाई, इब किमे साई का दे देंगे पीसा, 2 एक लाख तो पड़्या है। बाकी 8-10 दिन को टेम दे मन्नै, कर करा के री 8-10 दिन में पूरी रजिस्ट्री करवा देंगे अपणी। 10 दिन पाछै कर दोगे ना? हाँ, 10 दिन पाछै कर लेंगे। कोई बात कोनी, आज होगी 30 तारीख होगी? हाँ, आज 30 तारीख होगी। ठीक सै, तो 10 तारीख नै मैं रजिस्ट्री करा दूंगी। हाँ, ठीक सै, 10 तारीख नै रजिस्ट्री करा ल्यांगा। हाँ। किमे सै पीसा, किमे और लियावां, किसे भाई कन ल्या के, और 10 तारीख नै रजिस्ट्री करा ल्यां। ना, सही है भाई। हाँ। कोई दिक्कत कोनी, बढ़िया है। अरे, अच्छी बात सै। ताऊ नै बेरा इस बात का भाई? भाई, मेरी जमीन मेरी है, मन्नै बेचणी थी, मैं बेचण लाग रही हूँ, के बताणा लाग रहा भाई उनतै? ना, ताऊ नै तो बताणी थी ना। क्यों बताणी थी रे? घर की बात सै, बता के तो बतावां है। आपे नै बेरा पट जाएगा जब तू लेवेगा। अच्छा। हाँ, रजिस्ट्री होगी जब, कोनी बेरा पट जाएगा के? अपणा आप ही बेरा पट जाएगा। ए किरण, ए तू कोई आ गई है? राम राम ताऊ। राम राम भाई। आ जाओ, बैठ। अरे कौन बैठे रे नरेश? ना बैठ। आए, हाँ, घर कानी जाए के? मैं तो खेत में जा रहा था भाई। के ल्याऊंगी मैं घर कानी? क्यों? घर कानी के ल्याओ के मतलब क्यों है? देख नरेश, किसी बात करण लाग रही छोरी। के करूंगी रे मैं घर कानी जाके ना? ए किमे बात भी, न्यू इसी उखड़ी उखड़ी बात क्यों करा है? तेरी भाभी ने किमे कही है? अक तेरे भाई ने किमे कही है? क्यों कहेंगे? गलती हो रही है बावली। क्यों कहेंगे भाई भाभी किमे? मन्नै काम था, मैं काम आ रही थी, मेरा काम हो गया। काम आ रही थी? हाँ। के काम आ रही थी? छोरी नै आएड़ी नै अपणे बाप के घरां तो जाणा चाहिए। चल यो भी अपणा ही घर सै, तेरा काका का है तो, पर अपणे घर नै जाण का तो फर्ज बणा है। बाबू, मैं काम आई थी, मेरा काम गया हो, अर इब मैं सीधी मेरे सासरे चली जाऊंगी। न्यू क्यों चली जाएगी भाई? ना। म्हारे तै किमे गलती हो रही है तो वा बता दे हमने। मैं बताऊंगा ताऊ बात के है। किरण अपणे हिस्से की जमीन बेचण लाग रही है। हाय, जमीन बेचे है? या के सोची है तने? क्यों, सोचण ने के गलत करूं हूँ? मेरी जमीन है, मैं बेचूंगी। छोरी, हाँ। किमे तो सोच ले, हैं? जमीन तै सर जाएगा के तने? सर जाएगा बाबू। पीहर कोन्या चाहिए? कोन्या चाहिए। ले बोल भाई, देखे नरेश, इसकी बुद्धि में के बड़ रहा है? ये आगे भात छूछक, ये के वाणे ना चाहूंगे तने? भात छूछक सारे मेरे तो मेरी जमीन कर देगी, मन्नै जरूरत कोनी बाबू। छोरी, जमीन कोन्या करया करदी। अरे या दादा लाई जमीन है ना, या जमीन पीहर में रहा करे, छोरी का ले जाण का हक नहीं बनता। दो पीसे धोरै हो ना, सारे काम हो जाया करे बाबू। छोरी, तू या जमीन नहीं, तू अपणे रिश्ते बेचण लाग रही है, समझ ले इस बात नै। कुछ रिश्ते कोनी बेचदी मैं, मैं सिर्फ मेरी जमीन बेचूं हूँ, ठीक है? तू जमीन नहीं बेचण लाग रही छोरी, इस बुद्धि में के बड़ गया तेरे? किमे कोनी बड़ रहा बाबू, और मैं तो बेचूंगी, ठीक सै? किरण, बेटी समझ ले, ठीक ना करण लाग रही लाडो तू। बाबू, थाम समझ लो, जब मैंने कह दिया मैं बेचूंगी तो मैं बेचूंगी। हाय। हाँ। जमीन के लालच में होकर तू अपणे बाप की भी शर्म नहीं करदी आज, हैं? क्यों, शर्म ने मैंने के कह दिया? मेरे हक की बात कहूँ हूँ मैं तो। इस तरियां तो ना बोली बेटी तू कदे, जिस तरियां आज अपणे बाप तै बात करण लाग रही है। मेरी बात सुन ले बाबू, बात करणा अर ना करणा इतना ही है कि थारे भी छो जाए तो उठे है। मैं जमीन बेचूं, जे जमीन ना बेचूं तो हमने घणी प्यारी लागूं मैं, आज तो हमने प्यारी कोनी लागदी। किरण, या तेरे दादा ने ना अपणी पोती का जमीन नाम करवा के बहुत बड़ी गलती कर दी। क्यों, गलती क्यों कर दी? जो कि आज तेरे मन में लालच आ रहा है, या गलती कर दी बेटी। ना तेरे लालच नहीं आणा था, तेरे रिश्ते नहीं बिकणे थे आज। कुछ ये लालच कोनी आ रहा। भाई मेरी बात सुन। हाँ। बाबू की तो आदत है बड़बड़ बड़बड़ करण की हर बात में। तू बता, 10 तारीख ने करे रजिस्ट्री? 10 तारीख फाइनल है अपणे, 10 तारीख ने काम कर लिया। पीसे मिल जाएंगे। हाँ, मिल जाएंगे 10 तारीख। किरण। हाँ। के करण लाग रही है तू? छोरी, इब्बे बेटी मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, इसा काम मत ना करै, रिश्ते बड़े हो हैं, पैसा बड़ा नहीं होता लाडो। बाबू, पीसा ए बड़ा हो, पीसा ए बड़ा हो। आज के टाइम में जिसके धोरै पीसा है ना, वो आदमी बड़ा है। किरण, कहण दियो बेटी, तेरा यो खंडका तेरे पायां में टेक द्यूं, पर तू इन रिश्त्यां नै मत ना बेचै। बाबू, ये तो जबान हो ली, जबान हो ली, या तो बिक ली। इब तो बस साइन साइन होणे रह रहे हैं। ठीक है भाई, मैं 10 तारीख नै आऊंगी। ठीक सै भाई। रजिस्ट्री कराऊंगी। किरण, तू घर नै चाल बेटी, ठीक है? हो रहा है घर बाबू, ठीक सै भाई। ठीक सै। चाल तू घर नै किरण। चाल रही। देख लिया भाई नरेश? देख लिया। हैं? हमने के गलती करी भाई? अच्छा ब्याह करया, हैं? बैठो ताऊ, मैं बताऊं। इतनी शरीफ तो बहू आ रही। बताओ। ताऊ, मैं जो यो काम कर्यो है, सोच समझ के कर्यो। टेंशन ना ल्यो, घर की घर में जमीन रह जाएगी, वो बने सिंह और ले जाएं, अपणा दादा लाई दुश्मन सै, वा अच्छी बात कोनी थी। मैं अच्छा, उन तै जमीन बेचण लाग रही थी? उन नै दे थी या। जिद मैं न्यू सोची कि किरण उड़ै जमीन दे, उस तै अच्छी तो घर की घर में रह जा अपणी। चलो भाई, तेरी तो के गलती है भाई? या बेचै है, तेरे को पैसे हैं, तू ले ले। इब या मैं न्यू कोनी ली कि मैं राख ल्यूं ताऊ, या अपणी घर की घर में है, थारे नाम करा दूंगा मैं। ना, ना दे दूंगा या जमीन, ना। जब तन्नै ली है नरेश, अर रब्बी देगा ना बेटा, तो तू ही राखिए। ना, ना। अरे जब एक बाप बेटे का रिश्ता टूट गया, तो इस जमीन नै के सर पर धर के नाचूंगा मैं? कोई ना बेटा, तू राखिए इसनै। इसी औलाद नै चूल्हा में दे दे। बाबू, मैं कद की बाट देखण लाग रही थी, रोटी बणा राखी थी, घाल ल्याऊं? ना बेटी, कोनी भूख रोटी राटी की। क्यां तै भूख कोनी बाबू? के बात, उदास क्यां तै हो रहे हो? बेटी, जिस बाप कै औलाद निरभाग जाम जा ना, उसनै रोटी कोनी भाया करै। औलाद निरभाग जाम जाया करै बाबू? मतलब, मन्नै किमे गलती कर दी या थारे बेटे नै किमे कह दी? ना बेटी, थाम और गलती कर दोगे, फिर तो मेरा जीणा ए के रह जाएगा बावली। तो बाबू फिर बताओ ना, हो के गया? ए, किरण नै ऐसा काम कर दिया बेटी, बस किते बोलण जोगा नहीं रहा, हैं? चाले पाड़ दिए बेटी, सोची भी नहीं थी मन्नै कदे अक मेरी बेटी इतनी लालची लिकड़ेगी। क्यां में लालची लिकड़गी बाबू? दीदी, के कह दी उननै? बेटी, किरण नै आपके 3 किल्ले बेच दिए। 3 किल्ले बेच दिए? हाँ। फिर के बात होगी बाबू, वो उसका हिस्सा था, बेच लेण दे, आपां नै के मतलब है उसतै? बेटी, मतलब होया करै, जमीन आप बेच देंदी वा, आण के मेरे तै कह देंदी, अक बाबू मन्नै मेरा हिस्सा चाहिए है, मैं जमीन बेचूंगी। हम उसनै पैसे दे देंदे, लोगां नै बेरा ना लागदा, हैं? लेकिन उसनै जाके किते अपणी दादा लाई दुश्मनी थी बने सिंह अर गैल, उन तै जमीन बेची है, उन तै बेरा लाग गया, जब तेरा काका आला नरेश नै वा जमीन ली है। चलो, नरेश का भी भला हो, कम तै कम उसनै या इज्जत तो बचा ली उस छोरे नै। बाबू, एक बात बताओ, गलती तो उनकी भी नै, उननै जमीन ली, थारे तै बताणी चाहिए थी। बेटी, उनकी गलती कोन्या, जब अगला मालिक बेचेगा तो वो तो लेवेंगे। अर उननै बेटी इस बात खातर ली थी, अक कदे और कोई ना ले ले। वो तो कह था, ताऊ, मन्नै तेरे ही खातर ली है, ताकि घर की घर में रह जा, बाहर ना जाया जमीन। वो छोरे नै तो अच्छा ही करण की सोची है, पर मार ली निरभाग। बेटी, मैं उड़ै चल्या गया मौके पे, मन्नै तो जब बेरा लाग गया, हाथ जोड़ लिए, पां पकड़ लिए, बेटी इसा मत ना करै, पर वा तो उस जमीन के चक्कर में अपणा तो रिश्ता ही बेचगी, जमीन ही बेच के गई। कोई बात ना बाबू, ले जाण दे, आपां नै के घाटा सै, अर जमीन के ऊपर अपणी सारी जिंदगी थोड़ी ना चालेगी। या भी तो सोचो, क्यां तै टेंशन ले रहे हो अर क्यूं उदास राखो अपणे आप नै? लाडो, बात घाटे बाधे की नहीं होती। बेटी का स्त्रियां तै है ना, जमीन ले जाण का पहली बात तो हक नहीं बणता, अर दूसरी बात, इस जमीन के लालच में आण के आज तो रिश्ता तोड़गी, काल नै उसनै म्हारा रिश्ता कितना चाहिएगा, हर जगह चाहवैगा बेटी। बाबू, चाहवै तो होगा, पर वा उसकी सोच है, आपां इसमें के कर सकां हां? बाकी मैं तो आप तै न्यू ए कहणा चाहूँ हूँ, देखो, टेंशन लेके किमे हल ना होवै, अपणी देही खराब करणी है, फिर आप बीमार पड़ जाओगे, फिर डॉक्टर के चक्कर काटते हांडांगे, के फायदा है? ना बेटी, के चिंता करणा है, जिसी निरभाग औलाद जाम जा, तो वो माँ बाप जमा ए वचन त्याग करण लाग जा है। देख कितने अरमान देख राखे थे अपनी बेटी खातर, सारयां पर पाणी फेर गई। पर कोई ना लाडो, ठीक सै, तू कर ले काम, जा। बाबू, न्यू बताओ, दूध ल्या दूं पहले, अक रोटी लेके आऊं? ना बेटी, कौन सी चीज भी नहीं बांधी, मन्ने भूख लग गई ना जी, मैं आप बता दूंगा। ठीक सै बाबू, मन्ने रुक्का मार दियो, मैं काम करूँ। ठीक है बेटी, कर ले जा। बता, या बहू भी बेटी होण का फर्ज निभा रही है। अर एक मेरी बेटी किस तरियां रिश्ता ने बेच गई, एक मिनट भी नहीं सोची उसने। क्या करें, दई देवते तो भोग ए लगावां सैं, हैं, खाणा तो आपां ए सां प्रसाद। माँ राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। और ठीक ठाक सै? हाँ, जमा ठीक सै। कसूती राजी हो या तो के बात है? हाँ, बात ते राजी होंगी। बता दे मन्ने भी। बता दे थामने भी। वो तो थामने बेरा तो लाग जे है नी, खुशी में पूड़े पहले उतरन लाग रहे हैं। ये आज माता धोती सै मन्ने, तू तो ठीक हो ना। अच्छा। एक नहीं। ना, सही करे माँ, बढ़िया करे। क्या की खुशी सै बताओगी कि मैं बोलूं? खुशी मतलब मैं मेरी जो पीर में मेरी जमीन थी ना। अच्छा। बेच आई। बेच आई? हाँ बेटी, कितने की बिकी? इब जो 10 तारीख आओगी ना, हाँ। 55 लाख रुपये मिल जाएंगे, 2 लाख तो साई के दे दिए। ए बेटी, कती मौज होगी, कती न्याल होगी। अच्छा, बढ़िया काम करया, के करे उनका छोड़ के ना, हैं? और? उनका तो लाई आग लाग सै, भतेरा पड़्या सै। और के, या बात सोचनी तो होना चाहिए थी, छोरी की जमीन है, छोरी ने दे द्यां, फिर वो नहीं देवे जिद, खुद का खातर बोलना तो पड़े माँ। लिच्चड़ सै वो तेरा बाप, आग लाग रही सै धन की, हाय धन, हाय धन, सारा वो टिंगरा है के छोड़न की सोच राखी सै, न्यू तो कोन्या अक मेरी बेटी ने बराबर कर दूं। देख बेटी, मेरी बात सुन, एक कोठी तो या सै, हाँ। और अपना घेर सै ना, उसमें मेरे खातर बना दिए दो कमरे सुथरे सुथरे, भजन भाजन कर लिया करूंगी मैं अपना। चिप्स लगवाऊंगी, चिंता क्या करे है, इसी सुथरी सुथरी टाइल लगवाऊंगी। सुथरा घर में रहना मेरा भी जी करे। कदे मैं ब्याही आई थी बेटी, झुग्गी थी मेरा सुसरा का, कच्चे कोठड़े थे दो, आंगन लीप लीप के नखां ए दुखण लाग जाया करदे। कोई बात नहीं माँ, जितनी सोच रखी थी नी सारी पूरी हो जाएंगी, थोड़े कोनी होंदे 57 लाख रुपये। हाय बेटी, 57 लाख मन्ने तो दिखे उड़े कोनी कदे। इब दिखा दूंगी माँ। हाँ, एक बार तो मेरा का घेर दिए, मेरा कालजा सीला हो जाएगा। माँ, एक बात तो है, जब बाबू ने बेरा पट्या ने, मन्ने जिक्रा कोनी करया, हाँ। भाई ने जिक्रा कर दिया। हाँ। बेरा पट्या, घणा ही उछला था। तो उछला क्यों कोनी? उसका तो दुख दी रग पै हाथ लाग गया ना। अरे रोण दे, दूसरे तो के जोर आवे, मेरी जमीन मैं बेचण आली, बता, मेरा नाम सै। तो बेटी एक बात बता, उसका जोर ए क्यों आया सै? अर दूसरी बात, वो तन्ने चाहंदा ए कोनी कदे तै, ये तो तन्ने आड़ा अच्छा घर मिल गया, बढ़िया सासू मिल गई, माँ बरगी, तेरी मौज हो रही सै। जोर बताऊं माँ के आवे है, नहर किनारे के किल्ले हैं जो टकसर बरगे। हाँ। बढ़िया फसल होवे है। सही कह सै। हाँ, जद्दी जोर आवे है। अर के ना कुत्ता छाती पर लेके जागा। सही सै, बढ़िया दान पुण्य करांगे, बढ़िया भजन कीर्तन करांगे। और बेटी, मैं तन्ने कहूँ सूं, भला हो तेरा तो सुथरा काम करके आई सूं। एक बात और बताऊं माँ? म्हारे गांव में है ना, जमीन का इतना रेट कोनी। भाई बतावै था, न्यू बोल्या किल्ले गेल 16 लाख मिले। मैं बोली, भाई, मैं तो 18 लाख मांग रखे हैं। न्यू बोल्या, बेबे, किसे और ने ना दियो, 19 दे दूंगा। हाँ, तो न्यू जाण्या ना, छोरी करके भी दे दिए होंगे धरती तो। आए माँ, लाख लाख रुपये फालतू दिए जा करे छोरी करके ने। ए बेटी, सारी दुनिया तेरा बाप बरगी कोनी, सत्यानाशी सै वो तो। अरे, क्या भी है। न्यू सोचे सै, गाम की धी बेटी, सबकी धी बेटी होया करे सै, हैं? और ज्यां तै। ना सुथरा काम कर दिया मेरे भाई ने। मन्ने तो 18 लाख में बात कर रखी थी किल्ले की। तो आज अपना सै ना। फिर वा न्यू बोल्या, उनने ना दिए, मन्ने दे दिए बेबे। मन्ने दूध ताता ना धरया सै, हलवा खीर बना ले, अर मजा तै खा के सोवांगे ठाठ तै। आज तो 2 लाख कट्ठे दिखाऊंगी माँ तन्ने। हाँ, ठीक सै। कर ले सर सर काम तू। अच्छा। किमे का कर, यो मैं पूड़े आला पूरा कर दूं सूं, हैं? ये मैं तार दूं तो ही बच दे। ए बस माता रानी का भोग लगा दिया और माता रानी राजी होगी, म्हारा पतो देख ठाठ कर दिए सब। क्या है तो माँ बरगी सासू मिल रही है। और बेटी, मौज मार तू, आड़े मैं जीऊं सूं इतना। और के जरूरत है बता, न्यू कह, बात कोन करवाना, छूत छक कोन करवाना, सारी चीज हो जाएगी, धोरे पीसा हो। अरे इतने रुपये हो पाछा, हम तो मोल के भाती लिया आवांगे न्यू कह। या बात भी सही बात। ए बेटी, सबके मोल मिला। हाँ, या बात तो है। गोज में बस किन्ने ले लो। हाँ। किन्ने ले लो। तू भड़क ना लेवा, मैं तेरी चाची फूलपति ने तो जरूर बता के आऊंगी। किसे ने बता दे। मेरी खास सवाल। बस न्यू ना बताइए, घरां 2 लाख रुपये धरे, आजकल जमाना खराब है माँ। हाँ, बावली सूं के मैं, कह दूंगी बक में पड़े सै। हाँ, बक में कोनी हो, बैंक में हो माता। किन्ने हो? सासू भी मेरी सासू ही पड़ी है। सही हो गया काम। हाँ, के? हाँ, आ गया। नू बता, उड़े तो बाबू मुंह लटकाए बैठा है बैठक में, आड़े तू पड़ी है, के बात है? रोला माच्या है के थारा किमे? दिमाग खराब सै, मैं अपने बाबू गेल लड़ूंगी? इसे संस्कार ना दे रखे मेरे माँ बाबू ने। फिर इसे संस्कार ना दे रखे तो क्यों मुंह लटकाई पड़ी थी? जब एक बेटी बाबू के सपना ने तोड़ जा ना, तो मुंह ही लटक जाया करे। अरे के बात कर रही है, किसकी बेटी, किसके सपने है? कौन तोड़ गया तेरे सपने ने? मेरे तो सपने कौन तोड़ा था, पर बाबू भीतर तै टूट गया कती। के बात होगी? वा, मेरी ननद किरण। हाँ। अपने किल्ले बेच गई, जो उसका हिस्सा आवे था। तो फिर किल्ले बेच गई तो बेचण दे, थम क्यों टेंशन ले रहे हो इतनी? टेंशन की बात कोन्या, तेरे मेरे खातर, पर वाए बात सै, बापू ने शुरू तै पाली पोसी, पढ़ाई लिखाई, बड़ी करी। अरे बाबू के आगे एक बार भी जिक्रा ना करया अक बाबू मैं अपनी जमीन बेचूं हूँ, अगर घर की घर में रवे तो रह लेगी, बढ़िया रहेगी। एक बात बताऊं, आप ही तो समझा हैं इस बात ने, ठीक है, उसने कोनी समझी तो आप ही कर भी के सका। हाँ, अर नू बता, बेच के किस ते गई वो? वो काका आला नरेश नहीं है? अच्छा। उस ती दे के गई है। चलो, यो काम तो सही करगी, अक घर की घर में देगी, किसे बाहर कती दे के जावर, लोग भी थूकैं। बात तो ठीक कवे है, पर मैं एक बात बताऊं थमने? बाबू घणा भीतर ते टूट रहा है, संभाल ना पा रहा अपने आप ने। बाबू ने रोटी भी ना खाई है इतनी। अरे तू पागल हो रही है, थोड़ा कह सुना के खुआ देती। मैंने तो भतेरी कही, न्यू बोला बेटा जब मन्ने भूख लागेगी मैं तन्ने रुक्का मार लूंगा। ईब लग रुक्का ना मारा है बाबू ने। देख, उसकी जमीन में देख अपना तो हक बनता नहीं, ठीक है, लेकिन उसकी भी गलत बात है। जब सब किमे करण लाग रहा बाबू, पढ़ाई लिखाई सारे काम करे वा ब्याही थ्याई, और फिर जब इसने यो काम कर दिया, तो देख गलती अपनी भी कोना। फिर बात जमीन की कोना थी, बात थी रिश्ता की। रिश्ता ने न्यू तार तार करगी वा, उसने एक मिनट खातर भी कोना सोची। फिर एक बात बता, बाहण के किसे भाई ने भूंडी लागे, किसे माँ बाप ने भूंडी लागती हो, हैं? जब वा ना सोचती, तो आप भी कितने के दिन सोचांगे, नू बता। बात तो सही कवे है, मेरे तो जुकर बाबू कवेगा ना, मैं तो वो करे कर लूंगी। बता, मन्ने के करना धन धान का, सब किमे आड़े ही रहना। माननी तो बाबू की ही पड़ेगी, बाबू तो ऊपर होगा, आप जावांगे कड़े, नू बता। ना, फिर अपने धोरे बाबू के अलावा सै कौन? अरे ऐसा है, वो निभाओगी तो निभा लेंगे, आप इन उसकी जमीन तो लेना भी था। ना, ना, इस बात का कोई वो कोना। देख, जब आवेगी घर ने, तो आदर तै आ अर आदर तै जा, कोई दिक्कत कोना। अर जो आप अपने फर्ज पुगाते आए हैं, वे तो पुगावाएंगे। हाँ, या है। उसकी सोच सै। उन्हें आगे की देखनी चाहिए, कल ने तेरे घर नू बने, तो तेरे पे के बीते। हाँ, बात तो थम ठीक कहो सो। चल, एक काम कर दे, पानी का गिलास प्या दे, चाल खा आऊं। अच्छा, इब लाई मैं। कोई बात नहीं, उसकी समझ निकल। लो जी। न्यू कहूँ थी, आज सब्जी कोनी बनाई है, चटनी गेला रोटी खा लोगे या फिर कोई सब्जी बनानी पड़ेगी? अरे बावली, इसमें डर क्यों रही है? एक बात बता, चटनी की के होड़ हो है? मैं तो चटनी गेला खा लूंगा, तू लिया। चल ठीक सै, तो मैं घाल के ल्याऊं। अरे रुक, पहला एक काम करा, बाबू ती खुआ दे रोटी, पाछे मैं खा लूंगा। हाँ, यो सही करया। ठीक है। ठीक सै, बाबू खातर चटनी और दही दे दूँ मैं। हाँ, ठीक है। एक बात तो है। हाँ। तू मारेगी मन्ने कदे न कदे। क्यों? क्यों के थी, सीधा सरप्राइज देवा है। आया तो पहले फोन करया ने, अक मैं आ जाऊंगी कि नहीं, कम तै कम बात करगी फोन पे, बता तो दे रे। न्यू बता, पहले मैं घरां जाया करती, पहुंच के भी बताया करती, चाल के भी बताया करती कि मैं चाल पड़ी। तो बता आज ऐसा क्या? आज बात है सरप्राइज की, खुशी की बात है आज एक। बताओगी किमे? बता दी। बता। कालजा करड़ा कर ले, जम्मा डाट ले। देखे कदे झटका लाग जा। नू भी कहो है खुशखबरी की बात सै, और नू भी कह कालजा करड़ा कर ले। तो बावला, झटका लागण की बात है, लखपति बनण आला है। लखपति बनन? क्यों मजाक करण लाग रही है? ले, मजाक कोनी करदी, सही कहूँ। के बात सै तो बता तो दे किमे। बात या है कि ईब अगले महीने की 10 तारीख ने 57 लाख रुपये अपने हाथ में होंगे। 57 लाख? दो तो मैं ले आई, 55 और आ जांगे। 2 लाख रुपये ले रही तू? 2 लाख। किधर हैं? न्यू कोनी पूछदा, क्यां के हैं, कड़े तै आए हैं, बोले किधर हैं? हाँ, तो कित तै ले आई तू 2 लाख रुपये, बता तो दे। मैं ले आई हूँ घर तै, मैं मेरी जमीन बेच आई। सच्ची बताओ। फिर तो सही काम करे तन्ने। 2 लाख ले आई ना? हाँ, ले आई, पक्का ले आई। और वे 55 लाख? वे 10 तारीख ने मिल जाएंगे। मौज होगी फिर तो। और? सही काम होगा। सब क्यां की मौज, ठाठ बोल, ठाठ, मौज क्यां ने बोले है? और आज तै पहले कदे घर तै आई ना, जब 1000 रुपये लेके आया करदी, 2000 लेके आया करदी, इब की बार सीधे 2 लाख लेके आई है। देख ले भी। सही होगा। चल, खा ले। तन्ने बनाए के? मेरी बात सुन पहले। किसने बनाए? माँ ने बनाए हैं। सुन तो, मन्ने ये बात माँ तै बताई ना। माँ तो इतनी राजी होगी, इतनी राजी होगी। न्यू बोली, मेरे दो कमरे न्यारे घाल दियो। तो राजी भी ना होगी यार माँ। हाँ, तो मैंने कह दिया, मखा दो कमरे न्यारे के, इसे सुथरी तरियां चिप स्टाइल लगा के तैयार कराऊंगी, बढ़िया। ठीक माँ खातर। किसे बन रहे? बढ़िया बन रहे हैं। मैं न्यू कहूँ। अपने भी गाड़ी घोड़े सारी चीज हो जाएंगे, किसे का मुंह कान देखने की जरूरत कोनी। सुन तो ले मेरी बात। वे रुपये कै तारीख ने होंगे और बच गए? 10 तारीख ने। 10 तारीख ने। रुपये आण दिए, 11 तारीख ने लेगी बाबा नाम। और गाड़ी कढवाण चलांगे एजेंसी। गाड़ी? शोरूम गाड़ी कढवा के लाणी है। अच्छा। और बाद में उड़ै सेक्टर में कोठी लेवांगे ब्याणी, बणी बणाई, मैंने बात कर रखी मेरे यार दोस्त। सारी चीज हो जाएंगी, मैं लेऊंगी पहले आईफोन। कर दी ना माड़ी बात। मेरी बहुत इच्छा, कई दिन आज ही कर रहा है। अरे, 1.5 लाख रुपया का है। जदे तो कहूँ पहले लेऊंगी आईफोन, फिर चलांगे गाड़ी लेण। हाँ, मन्ने बेरा है तेरी के सोच है। तू न्यू सोचै उड़ै गाड़ी गुड्डी लेवांगे ना, जब वीडियो बना लूंगी मैं। और? ठीक सै बन जाएगी। बढ़िया वाली गाड़ी, बढ़िया वाला फोन और बढ़िया वाला घर। और मन्ने नहीं रोक देगी किम्मे भी चीज लेण के बाबत में, इब मैं बढ़िया कपड़े लाया करूंगा। कोनी रोकूं श्याणा, थारे खातर तो करया है मन्ने। पांच ड्रेस लेके आऊंगा पूरी, और बाद में है ना घूमण चलांगे शिमला मनाली। पांच की चाहे 10 ले आइयो, ठाठे ठाठ है, एक तो 57 लाख थोड़े कोनी होंदे। अच्छा, सारे के सारे कोनी बरतने, एफडी करवा दूंगा। अच्छा। आधे रुपया की। मेरा नाम? और किसका ना, मेरा नाम। माँ का नाम करवा देंगे, बड्डी है घर की। रहण दे ना माँ का नाम, तेरे नाम करवा दूंगा मैं। ले, क्यों? माँ का बेरा कोनी कद टपक जाएगी, बुढ़ी हो रही है। तो टपक जाएगी तो रहने तो अपने ही हैं। अरे रहने तो सै, फेर वे लफड़ा होगा, कागजां में किते किम्मे करवाना पड़ा, किते किम्मे। तो भरतार जी राजी हो जाएगी माँ। अरे इस उम्र में खुश रहना चाहिए मन्ने बेरा माँ की टैक्टिस है, दो सूट ल्याके देओगी ना बढ़िया दुकान पर तै, उनने में राजी हो जाएगी बुढ़ड़ती। अच्छा। हाँ। कोई नहीं, सूट तो 2-2 हजार के दे दूंगी मैं। अरे यार ले ब्याणी तै आओ ना, जिब्बे 100 रुपये दे दिए काढ के, उड़े पिघल जाएगी माँ तो बस राजी। या बात तो सही है, माँ तो अच्छी है ना अपनी। और खा ले। खाण लाग रही हूँ मैं तो। उड़े जेत भर आई होगी रसोई में तू। ना, ना, ओड़ै कोनी खाए। ओड़ै तो बतांदे तो मैं सीधे थारे खातर लेके आई हूँ। मैं पहले खुशखबरी दूंगी, फिर खाऊंगी। नू एकली के घेटी तै उतरे है। ठीक। चलो। ठीक है श्याणा, 10 तारीख ने। मैं तो इब्बे मंदिर में जाके आऊँ हूँ। और खा तो ले। ना, आगे खाऊंगा। प्रसाद बांटा हूँ, 100 रुपया ही। चल ठीक है। कसूते हैं हमारे ये भी। देख घर में कितनी खुशी आ गई, छोटा तै लेके बड़ा तक सारे राजी हो रहे हैं। बढ़िया है, पूरा स्वाद बना रखा मन्ने। हाँ माँ। बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं। हाँ। एक थोड़ी सी सुथरी जगह करके दे ना। हाँ। और यो बिटोड़ा लगा दिया, देख राम बरसण न हो रहा सै, सारे गोस्या का नाश हो जाएगा। म्हारी एक बात कहूँ, काम तो ये बिना काम का लाग रही है करण। क्यों ए बावड़ी, ईंधन गोस्या बिना के सै? इब अपने पीसा की कमी है? तो कमी तो कोई ना बेटी, न्यू सै, आड़े लाग्या पाछे चाट रे, बाट रे, हारे लगाना चाहिए, कोई रोटी सेक लिया चूल्हे की। तो माँ, मेरी बात सुन, आपां एक सिलेंडर फालतू भरवा ल्यांगे, ठीक है ना? दुखी हो गए वे दिन दुखी होने वाले। ये गैस के सिलेंडर तो चाहे दो भरवा ले, पर मन्ने तो चूल्हा वाली रोटियां बिना ज्ञान ना आवे। ए माँ, जा लिया जमाना चूल्हा वाला, अर इब तो है ना गैस की रोटी खाण की आदत घेर ले। पतले पतले फुलके मेरी माँ ने गैस पे बना के इसे सुथरे सुथरे खुआऊंगी। ए बेटी, के खुआओगी? बाण पड़दी सी पड़ेगी। न्यू सै हमने तो सदा चूल्हा पर रोटी पोई सै अर खाई सै। गैस की रोटी हजम तो कोई ना होवे। माँ, टेम गेला सारी चीज हो जाया करे, ठीक सै, अर घणा इस गोबर में गोबर ना होया कर। गोबर में गोबर तो ही सरै सै। डांगर रखांगे ना तो गोबर भी पाथणा पड़ेगा। अच्छा। हाँ। फिर मैं न्यू कहूँ थी, आड़ै आपां बिटोड़ी लगावां मान ले, तो बूंद रै, बारिश रै, सौ काम होया करै। मैं न्यू कहूँ थी, आपां उड़ै इन गोस्यां नै उड़ै लगा ल्यां, जड़ै अपणी गाड़ी खड़ी होवै। फिर गाड़ी उसनै कड़ै खड़ी करेगी? ए बावली माँ, टैल लगवा द्यांगे, गाड़ी खड़ी रही, गाड़ी के कह है? ये तो बेटी फिर गाड़ी आली जगह लगाण की कह सै ना तू तो। अरे माता जी, अगर टैन लागेगा ना तो जगह बचेगी ना, उसमें अपणे बिटोड़ा लाग जाएगा, फिर आपां नै डर कोनी रहेगा। चल ठीक सै बेबे। नहीं तो ये सारे गोसे खराब हो जाएंगे बारिश में, भूरे भूरे से लिकड़ेंगे फिर। तो इब तो यो मींह बरसणा, कोई पन्नी पन्नी ढकी जांगी मैं। गाली थोड़े बहुत है। मानना तो कोनी है। आए गल जांगे, इतनी आए माँ, राखी सै। मैं तन्नै सुख देण की सोचूं हूँ, अर तू ये गोबर तै कोनी लिकड़ना चाहती है। बेटी, बहुत मेहनत कर राखी सै, सारा जाड्डा पाथे सै, हैं? अर इब ये सुखाण का अर बाळण का टेम आ सै, इब इन्नै उल्टे गला दूं। एक बात बताऊं, सुख इतना मिल जाएगा, इस गोबर नै अर ये बिटोड़ियां नै, सारी चीजां नै भूल जाएगी। बेटी, मेरी बात सुन। हाँ। पैसे खराब करण के कोनी होंदे। अच्छा। आई समझ में? हाँ, उन्हें सुगारत सर लगाओ ना, जिब किमे आमदनी होया करै, किल्ले क्याले लेके गेरांगे, आगे थारी औलाद नै भी किमे करण की जरूरत ना पड़ेगी, कम तै कम जमीन तो रहेगी बाळकां कै। हाँ माँ, किल्ले बेच कै नै किल्ले लेवांगे। मेरी बात सुण, मन्नै अर थारे बेटे नै तो सलाह करी थी, अक घर लेवांगे, फोन लेवांगे, कोई छोटी मोटी गाड़ी लेवांगे, हैं? ना, ना बेटी। किल्ल्यां में के काढांगे, फेर ओड़ै खुड्डां में माटी होणा पड़ेगा। ये तो ये अटर पटर हम पीसे खराब करे ओड़े किमे आवैं थोड़ी है किमे, अर किल्ले खरीदेगी वा ए बात सै, किमे जब बेचे भी गई तो दुगना तिगना रेट हो जा सै जमीन का थोड़े से दिन में ही। आगी समझ में? दादा लाई पक्की नीम बणै। देख लियो बेबे, बड्डी स्याणी है, तन्नै घणा ज्ञान सै, मन्नै तो इतना कोनी। फिर हम तो न्यूए सोचां थे, सुथरा घर हो जा, सारी चीज हो जा। बतेरा सुथरा सै, बड़ण नै घोंसला होया चाहिए बस, मालिक की दात है। सारा काम धंधा करके न रात नै अपणे घोंसले में बड़ के सो जा, गोसे घाल ले। अच्छा, लेके चालां के? हाँ, चाट जोगे तो ले चाल। ले, चाट जोगे तो ले चालांगे, कोई बात नहीं। फिर या बिटोड़ी आड़ै लगाणी कोनी तो मन्नै कह दी है, कदे उरै दुखी हो अर मन्नै भी करै गेल्लै। ना, तन्नै क्या दुखी करूं थी? और के? ले ठीक सै माँ। ले कोई नहीं, ले चलूंगी मैं। हो तो गई सेट शायद। चल गया, तन्नै कदी चल रहा। सुणै है के? अरे कड़ै रहगी? हाँ, हाँ जी। न्यू कह थी मशीन कोनी चालै, या तो दाऊ चालण लाग रही है। हाँ, या तो चाल गई, जब मन्नै चलाई, जब चाली कोन्या। हाँ, मन्नै नू लागै लाइट कोन्या होगी। लाइट तो थी, पर तेरा ध्यान कोनी था। हैं? ध्यान तो के था, बस मन्नै तो चला के देखी थी, मन्नै लागै लाइट कोन्या थी, फिर के बात होगी? कोई ना, इब चाल गई ना। हाँ। पर नू बता, नई साड़ी बांध के है, कड़ै उड़न खटोला बण रही है तू? कितना वो, मैं नू कहूँ थी, मेरा ना किरण तै मिलण का बहुत जी कर रहा। अच्छा। चालां के आपां? तेरा दिमाग में फर्क आ रहा है के? तन्नै बाबू तै बूझी है एक बार भी? बाबू आगे जिक्र कर देंगे तो बाबू जाण कित देवेगा आपां नै। मैं नू कहूँ थी, बाबू आगे बहाना मार देवां आपां। बहाना तो मार देवांगे, जब पाछे तो बाबू नै बेरा लाग गया, पाछे कड़ै बड़ांगे आपां। बाबू नै कित बेरा ना पाटण दूं मन्नै, सारा बंदोबस्त कर राख्या सै। मेरी बेबे तै कह दूंगी, वा बाबू धोरै फोन करके नू कह देगी अक ये मेरे धोरै आण लाग रहे सै। हाँ, हाँ, या बात सही है। फिर तन्नै तैयारी कर ली? तैयारी तो मन्नै कर ली, पर मैं नू कहूँ थी, वा ए तो रूस रही है आपां तै, आपां तो ना रूस रहे किरण खातर। अर नू कहा करै, रूसे नै मनावै नी, पाटे नै संभारै नी, नू थोड़ी ना होया करै। हैं, नू करूंगी, उसकी जरूरत के दो चार सूट घाल लूंगी, किमे थोड़ा बहुत मेकअप का सामान ले लूंगी, चूड़ी चाड़ी ले लूंगी उसकी, राजी हो जाएगी। तन्नै तैयारी कर राखी है, बहुत बढ़िया बात है, पर एक चीज भूल रही है तू, तन्नै बेरा भी है के? के? तेरे हाथ का चूरमा घणा पसंद है उसनै, चूरमा बणा ले चालिए, राजी हो जाएगी वा खा के। अच्छा, आपनै नू लाग्या है, मैं तो भूल रही सूं। एक बार थारे धोरै हाँ करवाणी थी चालण की, चूरमा तो नू चुटकियां में बणा दूंगी मैं। अरे मेरी तरफ तै तो हाँ ए है, मैं तेरी बात कदे टाली के? ना, या बात तो सही कहो, मेरी बात टालते तो कोनी आप। फिर नू करियो, लत्ते तो सही पहर राखे आपने, ये पहर चालियो। अच्छा, और रास्ते में तै नू बताओ और के लेणा है आपां नै? अरे तू टेंशन ना ले, मैं आप ले लूंगा, वा बड़क मेरी है, मन्ने बेरा उसने के पसंद है। के पसंद सै, मन्ने ही बता दियो। अरे वा के खाया करे, फल फ्रूटा की लाड़ी है, सेब, अमरूद, फिर मैं के के, मैं आप ले लूंगा, मिठाई भी ले चलूंगा। घणे दिन हो गए थे मिले, है ना? जी राजी। नीचे की कुंडी बंद सै, क्यों खटखट करो, आवाज मार लो। अरे तो मारूं हूँ, तू सांस भी लेगी। किरण, ए बेबे, मौसी। कौन है? ए बेबे, हम हाँ। डट जाओ, क्यों कुआड़ तोड़न नै हो रहे हो? ए, हम सां तेरे भाई भाभी, और कौन हो था? थम कौन हो? हे, किसी बात कर रही सै? तू हमने नहीं जानती? मैं पिछाणती ही कोन्या। कौन हो और के करण आए हो? ए बावली बेबे, किसी बात कर रही है? तू अपने भाई भाभी ना जानती? कौन बेबे, किसकी बेबे? अपनी ननद ते मिलण आए हाँ, और इतना मजाक अच्छा ना होता। देख, घाम कदे हो जा, कदे छाया हो जा सै। मैं कोई मजाक कोन्या करती, ठीक है? कोई मेरी भाई कोनी, कोई मेरी भाभी कोनी, ठीक है? ए किरण, कोई ना, ननद भावजां में छोटी मोटी नोक झोंक होती रहा करे। चल भीतर बैठ के बतलावांगे। मोरी की ईंट ने हम चुबारे में कोनी लगाया करते, आगी समझ में? यो जो घर है ना, यो महल है हमारा, यो थारे वर्गियां खातर कोनी बना राख्या, आगी समझ में? हे किरण, देख, इसमें ना तेरे खातर चूरमा सै तेरा मनपसंद, और तेरे सूट सै, चूड़ी सै, इसमें भी नरा ए सामान सै। मन्ने किमे नी थारी तीळां की चाहना, जिन पैरां तै आए हो ने, उल्टे हो ल्यो, कोई जरूरत कोनी है। ए बेबे, क्यों रिश्ता ना चूर चूर करण लाग रही है? नू तो नहीं है अक भाई भाभी आए हैं तेरे, और बैठ के भीतर बतलाओ, पर तू तो धक्के मारण पै उतर रही है। ओहो, भीतर और बिठा ल्यो इनने। मेरे न्यू ही नहीं समझ में आंदी, इतना कहे पाछे भी थारे समझ में क्यों कोनी आवे? हाय, तू इसी थी तो कोन्या किरण, ले तू अपना सामान पकड़। पर आया ना, ले। ए बेबे, धक्के तो ना मारे, देख, नू कहा करे, दुश्मन की बेइज्जती नहीं करे तेरे वाली पावड़ा की। तामे आए क्यों हो? ए, मने ना थारे चूरमे की चाहना, ना थारी तीळां की चाहना। जुकर आए हो ने, सरक ल्यो जो, और बेइज्जती नहीं करानी हो तो। थारे थोड़ी सी भी इज्जत कोनी के? समझ में कोनी आंदी, थारी बेइज्जती होण लाग रही है। ए बेबे, हाथ जोड़ां हाँ, नू तमाशा ना दिखावे, लोग के देखेंगे, के सोचेंगे? अरे पड़ोसी देखण लाग रहे हैं। तो या तो थम देखो ना, पड़ोसी देखण लाग रहे हैं, जाओ क्यों नहीं? बड़े बेशरम हो, कसूते ढीठ हो, इतनी होए पाछे भी उरे खड़े हो। मैं तो हाथ ना लगावे, दूर तै बात कर ले। मेरा तो बहुत जी कर रहा था तेरे ते मिलण ने। ओहो। आई थी। क्यों आई थी रे मिलण ने? जी कर रहा था, मेरा तो कोनी जी करता थारे ते मिलण ने। स्याणी, चल ठीक सै, या ना मानना। कोई ना। बड़ी समझदारी की बात करी है, बड़ी समझदारी की बात करी है। चले जाओ, ठा ले इन सुथनियां ने, मन्ने बेरा है किसी किसी तिगने ल्या रहे होगे तामे। सै थारी तीळां में ज्ञान। बेबे। 10-10 रुपया के सूट रेहड़ी आले पै तै पड़ा के ल्या रही होगी। एक बार फिर सोच ले। मन्ने सोच लिया, मन्ने कुछ कोनी चाहिए थारे तै, ना मन्ने थारा कोई सामान चाहिए, ना थारा चूरमा चाहिए, और ना थारा यो रिश्ता चाहिए। आगी समझ में? और हिंदी में समझाऊं? चल स्याणी। बेशरम कड़े के, आ जाए मुंह ठा ठा के ने। ये को ना मानो। शर्म तो सै कोनी, न्यू कोनी बेरा बिना बुलाए किसे के जाया कोनी। सारा के लिया आगे ना लिया। मैं कौन था ना? धो लिए बासण? हाँ, लाग रही हूँ। इब लगती तो रोटी ना कोई है। यो आदमी चुनने चुन तक काम सै, और भी कोई धंधा सै? तन्ने नू भी बेरा सै के आधा दिन जा लिया, भूख कोन लागे के आदमी ने? मेरी बात सुन स्याणा, मेरा पहला ही बहुत घणा दिमाग खराब हो रहा है। अरे और जोर जमा के ने घणा तू ना करे। क्या तो दिमाग खराब हो गया तेरा? शांति बरत शांति, और जो बात सै वा बता। आए थे वो भिखारी चाल के ने। कुण भिखारी? भाई भाभी, दिखावटी एज दिखाण खातर, भाई हाँ एज है। तेरे भाई भाभी? और। आज घर पा गया उनने? के बेरा, राम जाने क्यूकर आए हैं। मन्ने तो इसा लागे है उनका यो बहम है, अक हाँ थोड़े से मीठे बोलांगे, दो चार तिगनी ले जांगे, हो जाएगी राजी और वह किल्ले दे देगी उल्टे। फिर इब चाह पाणी ना पियाई के तन्ने उन तै? चाह पाणी? किसी चाह पाणी है? मैं पिछाणन तै नाटगी, बाहर की बाहर धक्के मार दिए मन्ने तो। अरे कम तै कम घर ही आए गए थे तो चाह पाणी तो प्या दे रे, बातचीत करके चल जाओ रे आधा घंटा, घंटा में। ओहो, चल जाओ और भीतर बिठा लियो तो सिर पे बैठ जा रे, फिर सारी बात चल रे, के बात होई, क्यूकर होई, सारी बतानी पड़े रे। ठीक सै, मैं किम्मे ना कह सकूं थारे बीच में ही। जब मैं नू कहूंगा अक घर तै काढने थे वे धक्के मार गई, तो भी गलत सै, अर जब नू कहूं अक घर ने बिठा ले रे, तो तन्ने भुंडा लग। अरे क्यों धक्के खाए उनने? आए क्यों? क्यों आए? ना तो आंगर ना धक्के लागर। देख, मैं तो इतना कहूंगा, कदे जरूरत थी ना, जब तो वे आए कोनी। अरे जरूरत ना है थारी, कति बिगड़े ली, जब उरा चाल गया आगे। वाए तो समझ में कोनी आंदी। जिस टाइम उनका मन में न्यू होना चाहिए, छोरी ने किल्ले ले लिए, न्यू हो गया, न्यू, उस टाइम में प्यार दिखाण लाग रहे। मन्ने तो पूरा पूरा शक होया, मन्ने कोनी भीतर बड़न दिए वे। इस बात तै तो मन्ने भी न्यू लगा है कि उनके मन में लालच आ गया। उनने सोची होगी, अब छोरी तै मिलावांगे और सूट और चीज ले चालां, वा राजी हो जाएगी, या जमीन देगी उल्टी दे। और फिर कोई फोन लग भी कोनी करया, काम आवा। हाँ, बतानी तो चाहिए इंसान ने। चल ठीक है, ये तो मैं घरां थी, जब आपां किते बाहर भीतर जा रहे होंदे, घर का ताला लाग रहा होंदा, फिर भी तो छोटा सा मुंह करके जावे रे। तू मान ना मान, मन्ने तो नू लागे उनका ना इस बात के पीछे बहुत बड़ा प्लान था। प्लान? प्लान उन्हें किल्ले दिखे हैं, किल्ले दिखे हैं उनने, और किमे प्लान कोनी उनका। उनका सिर्फ इतना ही प्लान है कि कुकरे न कुकरी किल्ले मिल जा, मैं कोन दूं। गए नहीं बाड़े तै? हाँ, गए। ठीक सै, नू ज्ञान कर दे, रोटी बना दे, मेरा कालजा कट्या जाओ। इस आदमी पर नहीं डट्या जांदा। बनाऊं सूं, डट जा, ये दो बर्तन हो रहे हैं। देख साली, चाहे किम्मे का, भूख बर्दाश्त कोनी हो मेरे तै कती भी। अरे तो कौन कहे है भरतार जी, भूख बर्दाश्त करो, मैं बना दूं, दो बर्तन धो लूं ये। मैं धो दूं। ओहो, रहण दो, माँ देखेगी तो क्या कहेगी, मैं धो लूंगी। अच्छा, धो लिए इन बर्तनां, रोटी बना दे पहले। चल ठीक है, मैं रोटी बनाऊं, बैठो था। हाँ, ए। हाँ माँ। यो दोपहर हो रहा, तेरी ती झाड़ू ए कोन लिकड़ी सै। काढण लाग रही हूँ माँ, मैं रसोई तो इब निमटी हूँ, काढ दूंगी आस्ते आस्ते। अरे ये कट्टे, ये नू कही थी ठा के भीतर धर दे बेबे, हैं? हाँ, इतने भारी भारी कट्टे उठे मेरे पे। अच्छा, तेरे पे ये भारे भारे कट्टे कोन उठे, तेरे घर तो 3 किल्ले बड़े उठ गए, टम दे ही ठा ल्याई, हैं? बुड्ढी, वे भी थारे खातर ले आई थी, थारा ही भोभा करण खातर। भाई, भाई, तेरी जबान की में नहीं कोन चाल रही है? बेशरम हो। माँ! फिर बोलिए, एक बार फिर कहिए, और माँ तो बूढ़ी होगी के मैं बे, हैं? बूढ़ी सूं मैं। मारे क्यों है? पेट वो बांच दूंगी सुसरी का, अपना काम तो ही काम रखा करे। और इस घर में नौकरानी बन के रहना पड़ेगा, सवेरे तै शाम तक काम कर और टुकड़े खा। थारा इतना कुकर व्यवहार बदल गया है एकदम। जिद तो घणी मीठी बोला थी, जिद मैंने नू कही 57 लाख रुपये ले आऊंगी मैं। किसा व्यवहार है? ना तो तेरी जमीन की भूख थी हमने, ना रुपये की जरूरत थी, पर मैं तो नू देखूं थी, अक तू कितनी गिर सका है, तो तेरे घर के की कोनी। माँ, या गिरी भी मैं थारे खातर हूँ, थारे खातर करया जो भी करया मैंने। और आज थम इतना करण लाग रहे हो मेरे गेल। म्हारी खातर है? के करेगी म्हारी खातर है? और के कर दिया तने? हैं? ये तू तेरे बाप की नहीं हुई, जिसने पाल पोस के और बड़ी कर दी। हर तेरे भाभी की, भाई की, किसे की ना हुई। वो तेरी देहली पाए थे और तो और, तने उनके भी झोले लगा दिए। तू पानी तो ही नहीं प्याण जोगी हुई, किसकी होवेगी तू? माँ, इसे कड़वे बोल ना बोले, इसे कड़वे बोल ना बोले, कालजे में लग गए। इस घर की भलाई सोची थी। और इसा भलाई, नो काम करे, एक दो चीथड़ा ले रही है ना वो, अपना ठा के और इस घर ते लेकर जा। आए माँ, मैं कित जाऊंगी? मने थारे खातर मेरे सारे रिश्ते नाते का मोल लगा दिया। कित जाऊंगी मैं? कुआं में पड़ जा, झेर में लिकड़ जा, मन्ने ठेका कोनी, पर इस घर में है ना, रहन ना दूं तने, आगी समझ में? और राजा का तेरी खातर, अरे टेसियो ना बोल, सारे जीवन से। ए माँ, ए माँ, मने किसे ना कोनी माँ, मैं के कहूंगी, भाई भाभी तै तो मैं नजरें कोनी मिला सकती। तो अपना बोल माँ। छह टुकड़े मिला है ना, काम करके ना, अरे चुपचाप रोटी खाई जा, समझ गई? और जतना ये टेस हुए वो आए ना, तो घेसड़ा ठंडिया नहीं बाहर ना लगाऊंगी, बता दूंगी सुसरी ना। ठीक। थप्पड़ भरनी। ठीक कहा था मेरे बाबू, टेम पड़या पर सारी चीजां की जरूरत पड़ेगी बेटा, रुपया सब किमे कोनी होंदा। अरे मानस खानी, तेरे बाबू की बात ये भी याद आवे, उस टाइम कोन दिखा के तने, गांव में करवाया इसकी बदनामी तू, हैं? उस टाइम सोच लेंदी तो पहले में रहंदी। थारा यो रूप कोन देखण ने मिले। चल, चल। चल, लपर लपर करी ना, काट ल्यूंगी जीभ ने। अरे ये काम कर ले, कर ले इसने। मरी कोन्या से। बेकार है। कट्टा बैठ जा। ए बेबे, धक्के तो ना मारे, देख, नु का करे, दुश्मन की बेइज्जती नहीं करे, देहली पावड़ा की। तामे आए क्यों हो? ए! मन्ने ना थारे चूरमे की चाहना, ना थारी तिलां की चाहना। ज्यूकर आए हो ने, सरक ल्यो जो, और बेइज्जती नहीं कराणी हो तो। थारे थोड़ी सी भी इज्जत कोनी के? समझ में कोनी आंदी, थारी बेइज्जती होण लाग रही है। ए बेबे, हाथ जोड़ां हां, नू तमाशा ना दिखावे, लोग के देखेंगे, के सोचेंगे? अरे पड़ोसी देखण लाग रहे हैं। तो या तो थम देखो ना, पड़ोसी देखण लाग रहे हैं, जाओ क्यों नहीं? किरण, बहुत गलत करे। कितना आदर मान तै आए थे, उनने कुछ मांग्या भी कोन था। इतना ए तो कहवैं थे अक भीतर बैठ के बतला ल्यां। जे उस दिन मैं भाई भाभी की सुण लेंदी तो आज यो दिन कोन देखणा पड़ै। के बेरा के तो बतलाण आए थे, के कहण आए थे, ना उनकी सुणी, अपणी तो कहूँ ए के थी। सही कही है किसे ने, लालच बहुत माड़ी चीज होवै। थोड़े से पीसे के लालच में मन्ने मेरा पीहर खो लिया, पीहर खो लिया। कुछ नहीं समझ में आंदी, कित जाऊं, के करूं, किसने के कहूं। माई। हाँ। ले, पाणी पी ले। पाणी तो पी लूंगी, पण पत्तो हो रियो, पीळियो कद आवैगो? ए माँ, किसा पीळिया सै, या तो अपणा पीहर ए बेची बैठी सै। मैं तो समझी कोनी, तू के बोली? ए माँ, मेरा कहण का मतलब यो सै, वो आपका पीहर की जमीन बेच आई। ठीक, जद फेर पीळियो कुण दे था उसका? यो ही तो रोळा सै। इब आणे तो वो आज थे। हाँ। अर इब के बेरा आवैं भी के ना आवैंगे। हाँ, तसल्ली तो कोनी। हाँ। जमीन ना बेच आई आपकी, जद के बेरा दी के ना दी। और ना तो लाडचा सारे करां आपका पीहर में, उनका चा कोन चढ़े। चा चढ़्या करे, वो अपना दूध होयो, भाणजो होयो। देखो, सारी पूछैं सैं, आए, कद आओगा थारा पीळिया, कद आओगा, के कहूँ? समझ में ना आंदी, मन्ने तो शर्म आण लाग्गी। के तो बताऊं किसे ने, के ना बताऊं। खुड़काऊं ना गेट? सामान तो तारण दे। हाँ, तार लो। बावली हो रही है के? एक घंटी भी, ये क्या खातर है? कौन है? बेबे, हम हां। बेबे, राम राम। और बेबे, ठीक सै? भाई, भाभी। हाँ बेबे, तेरा पीळिया लेके आए हम। भाई। बेबे, नू ना करे। देख, गलती तो किसे ते भी हो जा, हैं? किरण। चलो, नू करया करे। के कर रही है तू खुशी के मौके पे? भाई, मेरी गलती के माफ करण जोगी थी? देख, उसे बात ने लेके बैठी बावली थी। कोई बात कोनी, गलती सलती होती रहा करे। अर एक बात बता, तू फोन करके इतने बताण जोगी कोना होई अक मामा मामी बण लिए, भाणजा होया है? भाभी, मैं शर्मिंदा इतनी हो रही थी, मेरी हिम्मत कोनी हुई। ए बावली, भूल जा इन बातां ने, ठीक सै? इब खुशी का टाइम है। ए बावली, नू करया कर कोई। मन्ने कितनी माड़ी करी थारे गेले। अर देख भाभी, भाई, मन्ने थारे गेले इतनी माड़ी करी, बारणा आगे आयोड़ा के थारे धक्के मारे, अर फिर भी इन बिके हुए रिश्ता खातर थारे मन में इतना प्यार है, आज तम बिना बुलाए भी पीळिया लेके आ गए। किरण, रिश्ते कदे बिक्या नहीं करते, वो तो बस तेरे थोड़ा सा भूल का थप्पड़ लाग रहा था। जो हमने सोचा थे छोटी है, कोई बात कोनी, होगी उससे गलती, हमने तो शुरू से माफ कर रखी थी। भाभी, थारा बड़प्पन है, थमने माफ कर दी। नी हरकत मेरी माफी आली थी कोनी। कोई बात कोनी, अरे रोया ना करे, रोण का टाइम कोनी यो। माँ, माँ। देख, कौन बोल रहा सै? ए माँ, हाँ, सूं मैं एक बार। माँ देख, मेरा भाई आ गया। मौसी, राम राम। आ गई। राम राम बेटा, राम राम। पीळिया ले आए मेरा। अरे निरभाग है, देख ले, तेरा है खून सै यो भी, हैं? दोनों भाण भाई एक ओदर के लोटेड़े। अर तन्ने तो उस दिन धक्के मार के काढ दिए थे, जब भगवान का भी धक्के मार दिया ना, वो भी सुन, देहली पर चढ़ना तो बहुत दूर की बात है, पर बैठे भी नफरत करेगा इस तरह होता है। अर तन्ने इन रिश्ता का मोल 57 लाख लगाया था, 57 लाख। मौसी, तू भी कौन सी पुरानी बातां लेकर बैठ गई? अरे इसमें मेरी बेबे की क्या गलती है? इसका हक बना था, या ले आई। अरे बेटा, छोरियां के हक ना होया करते, भाई रह्या अक बरतन ने, हैं? चलो, भीतर चलो। ना मौसी, इब तो हमने अपना नेक जोग करण दे ना। या माला काढ लो इसमें तै। भाभी, ये माला, यो पीलिया मैं पाछे पहरूंगी, पहले मैं बाबू तै माफी मांगूंगी। मैंने बहुत आच्छी माड़ी कही है बाबू तै। बेबे, वो काम पाछे का है, पहला जो काम हम करण आए ना, वो जरूरी है। हाँ। लो। रोते रोते ना पहरया करे। ले। भाभी। रोना क्यां तै है बावली, खुशी का मौका है। अब तू रो के टाइम गवावे है। चलो ठीक है मौसी, चलो थम भीतर, मैं सामान कर लूँ। हाँ, वो सामान करवा ले। आ जा, चलो भीतर। बाबू, बाबू। हाँ भाई। खड़े हो। अरे, आ गए के तम? आ गए बाबू। बखत आ लिए तम तो, न्यू कह थे 9:30 तै आओगे। बाबू के करां, जरूरी काम सा था, निपटाए। मैं न्यू कहूँ था, देख कौन आया। बाबू। अरे। हाँ बाबू। थम इसने ले आए हो? हाँ बाबू। अरे, या इस घर में बड़ी क्यों है? बाबू। हैं? बाबू। इस गंदी जबान तै मन्ने बाबू मत ना कह, ठीक सै? बाबू, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। गलती तेरे तै नहीं, गलती म्हारे तै हुई थी। तू जाम के पाल पोस के ब्याह थ्या थी, ठीक? जिस दिन जामी ना, उस दिन घेटी में गूठा दे देंदा ना, आज यो दुख ना होंदा इस बाप का। बाबू, मन्ने नादानी में कर दी, मन्ने नहीं बेरा था कि सच में ऐसा ऐसा भी हो जाया करे। पहले बात तो तन्ने मेरे घर की देहली पे पैड़ टेकी किसी? तन्ने उस जमीन तै कोना सरया? उस दिन न्यू कहती ना, जमीन मेरा सब किमे सै। ना बाबू। इस बाप ने तो मार के गई थी ना, इस भाई भाभी ने मार के गई थी ना। अरे ये तो दुष्ट ये थे। अरे थमने भीतर बड़ने क्यों दी? गाल में तै धक्के क्यों ना मारे? बाबू, कोई बात ना, बालक है तेरा आगे तो, कर दे माफ है, हो जाया करे गलती। बाबू, जब तै थमने मुंह फेरया नी, मेरे सासरे में भी मेरी दो आने की इज्जत कोनी रही। बाबू, मन्ने माफ कर। मैं न्यू कहूँ हूँ। बाबू। मैं इस गंदी जबान तै मेरा बाप पे मत ना कह तू। बस, मन्ने कुंवारी समझ राखी है और तन्ने मैं। ना बाबू, ना बाबू, बेटी हूँ थारी। बाबू। मेरा हाथ मत लगा। बाबू। मेरी बेटी थी ना, मेरी बेटी घणे दिन पहले मर ली। बाबू। ठीक। बाबू, मेरी मान लो तुम, कर दो जीजी ने माफ। बेटी, हाथ जुड़वा ले, बस या बात नहीं माननी चाहिए। और चाहे बाबू की घेटी काट के वा मान लूंगा, कहती हो तेरे पायां यो खंडका धर दूंगा बेटी। ना बाबू। दोबारा मानना बाबू, बाबू, बाबू सुन ले ना। बाबू। कुछ करता है ना? बाबू, मेरे बाहर जा। गलती होगी। मेरी आंख्यां आगे तै चली जा। बाबू, गलती तेरे तै कोना हुई। बाबू, बड्डा का फर्ज हो नी, बालकां ने माफ करना, माफ कर दे बाबू, गलती बड्डा का फर्ज हो है बालकां तै समझाण का। बाबू। देख, पूरा तेरे काके का कर दे। के के बोल बोल के गई थी, आज भी तेरे बाप की छाती में धरे हैं वे बोल। बाबू, वे बोल। मन्ने कोनी बेरा था बाबू। बाबू, न्यू कहा करे, सुन बाबू, शाम ने वापस आ जाओ ना, भूल्या नहीं कहा करते, करते माफ। ना भाई, यो भूल्या कोन्या, ये जाण बूझी बात है भाई, भूल के करी हुई गलती कोन्या यार। तो बाबू, भगवान थोड़ी है, बालक, हो जा करे गलती। लालच कारण है, गलती नहीं, लालच में रिश्ते बेचे थे। और उन रिश्ता का मैं कोई प्यार नहीं दिखाना चाहता जो बिक चुके हैं। बाबू, वो मेरी नजर में बिक चुके हैं। इस घर में तो मन्ने कुछ कोनी चाहिए। और के ले जाएगी? किन्ने बेचेगी? किसके हक की और बेचेगी? ना बाबू। अपना जो था वो ले तो गई बेच के, अक इब बेच दे, जतरा टोटा आ गया हो तो। बाबू, इसे बोल ना बोलो। ठीक। माफ कर दो ना बाबू। पहले बात तो मन्ने बाबू मत ना कह, और ना मेरा हाथ लगा। ठीक? भाई, भाई, मेरी मान ले ना, मैं तो तेरा बेटा हूँ ना, मान ले ना बाबू। बाबू, मान लो हमारी बात। बेटी, बता दी ना, एक तलाक तै मैं इस छोरी नै अपनी बेटी नहीं मानूंगा, नहीं मानूंगा। मर सकूं हूं, लेकिन इसनै अपनी बेटी नहीं मानूंगा, क्योंकि उस दिन इसनै भी अपना बाप नहीं समझा था। एक बात तो मेरे भी समझ में आ गई, किसे की भी बात में आके कदे भी अपने पीहर के रिश्ते नहीं बेचने चाहिए, सबके खोजे। इस घर की देहली तै बाहर चली जा, बता दिया, जा अगर हमने जिंदा देखना चाहे तो। छोरा, इसने बाहर कर दे। बाबू। नहीं, या तो मेरे मन तै जा रही है, जब तुम इसकी मेर लोगे ना, मेरे मन तै तुम भी चले जाओगे। और ना मैं चला जाऊंगा इस घर से, जब या इस घर में रहेगी तो। बाबू, मान ले ना। अमित, मानण की बात कोनी है, अर ना मैं मानना चाहता। बस जो गलती करे, उसने गलती का पूरा पछतावा होना भी चाहिए और उसने उस हाल पर छोड़ देना चाहिए। माफ करे तो वो दोबारा गलती करया करे। हो रहा बाबू, इन्हें गलतियां पछतावा। ना, ना, इब्बे कोनी होया है, इब्बे तो बतेरा टाइम पड़ा है, ये तो थोड़े दिन की बात हुई है ना।